कहले हैं कि कदू ई ब्यास के ऊपर निर्भर बा कि ओथरिया में हाँ एथी प्रसादी रखी कि मुर्गा रखी बाकी भाई तारा ई शब्द के प्रयोग जी ना करे के चाहत रहला काहे कि हमनी के रामजीत बाबा के प्रांगण में बैठल बनी सो ई दरबार में बनी सो आई जब ई सब हां मुर्गा के बात ना करके ना तो रामजी बाबा मुर्गा बना दिए धोन लगल शर्मा जी बोल रहे बबलू यादव जी लयदार के गौड़ हटे रघुनाथपुर धैले पतार आई बारी टोला कोनो नया गीत संगीत के लयदार गौड़ हटे इहवा बकरियो बोलेली सब धैवत के ऊपर बोलेली बोका कहां से बोलत है पटना से बजब बलब अरे आरा से हलाली अरे मंगा कछा परा से चुनरिया ये कहे के बा इहो कहा जी तो कोनो बाउर थोड़े बा इहो लड़की ही पूजा खाती सामान मंगवतिया हमनी के बाकी गणेश जी से कहे के बा लड़का गणेश जी के ध्यान देले कहता कि बाबा हे गणनायक मंगल दाए अरे हे गणनायक मंगल दाए अरे चरण में शीश झुकाई अरे हे सोढ़ हवा अल्लाह बाबा बाबा ए बाबा रोज हम बोलाइले रोज रौराइले आजो हम बोलावतनी आजो आवे के बा हे गणनायक अरे हे सोढ़वा ला बाबा सुन बबलू यादव जी गीत संगीत छाट के चीज है चाचा जी जवन युग हमके चलता ई कलयुग हटे अभी प्रथम चरण चलता चार गो हमनी के युग बा सतयुग त्रेता द्वापर कलयुग आ चारों के निम्न आयु बांटल बा कलयुग के 4,32,000 बरस द्वापर के 8,64,000 बरस आ त्रेता के 12,96,000 बरस आ सतयुग के 17,28,000 बरस। अब विचार करे वाली बात बा कि चारों युग में भगवान गणेश आइले व्यास हवन को मंच दहल बा हमनी के आ कुछ नीमन सुने खातिर होतना दूर से लोग बोलले बा आ तू कहत रह कि इहे मतलब हटे कि कद हम भक्ति गीत गावतनी तो बेंजू वाला बजावत रह कि अथी बिहल हत हेजुआ पलंग करे चोय चोय उ त ठीक बा कि माट साहब चोय चोय बजावतनी नो एकरा पहलवा तो एक दिन हाल में गो नहीं भइला तो इहे ब्यास में चाचा जी कि गावत रे ए माई आओ लाज के बचाओ तले ऊ बजावत रे रंगनी का हमरा ढोड़ी में चाय यदि पियब रज 100 साल जियब अभी तो ठीक बजावत रे मर्दी 100 साल के चारों युग में भगवान
साइले नाम बदल जाला काम बदल जाला। त्रेता में आईनी सिंह के सवारी कोई 10 गो भुजा रहे सतयुग में ना जी आ सिंह के सवारी कोई नाम विनायक पड़ल। आ त्रेता में आईनी 6 गो भुजा रहे मोर के सवारी कोई नाम मोरेश्वर पड़ल। आ द्वापर में 4 गो भुजा ले कोई मूस के सवारी कोई नाम विनायक पड़ल ना जी। आ कलयुग में आए तनी हम लोग के मन बढ़ जाओ तो भागवत गीता बतावत है कि दक्षिण दिशा से करिया घोड़ा पर सवार होकर आए नाम धूमकेतु पड़ी ना जी। अब तो हमनी का कह के बात ए बाबा सोलह पानी कि 2-4 गो ऐसा चीज हटे जो ना शुरुआत तो अधिक प्रेम हो जैसे फल में जामुन आ मिठाई में लड्डू आ पियर रंग से बड़ी सने है देवता। हमरा तो ये बुझाला चाचा जी कि लड्डू ढेर खैला से बाबा लड्डू ढेर खाइले आ लड्डूया ढेर खैला से शुगर बहुत बढ़ेला। आ सुनले बानी कि कभी शुगर के इलाज जामुन होते तो हमरा तो यह बुझाला कि शुगरवा के काटे खातिर जामुनियो ढेर खाइले ना हमरा बुझाला जब गणेश जी के शुगर होला। भाई हमरा बबलू यादव जी के आज के ड्राइवर बनी हमेशा खातिर बनी। अच्छा महीना तो बनी क्या बात है ड्राइवर साहब को स्वागत करब। लड़का कहता का पियर पियर जने हुआ पियर पियर लड्डू हो गल परमात्मा हमनी का अच्छे लाल यादव जी बारी टोला से बनी आशीर्वाद दल बनी नारायण जी से निहोरा कर के पद प्रतिष्ठा बनौले रखे जिंदगी में 4 चांद लग जाए। पियर अरे धोती बाबा अरे पियर जनेउआ पियर पियर लड्डू के भोग लगे हमने के मित्र भैया मंटू यादव जी क्या बात है रामजीत बाबा से निहोरा कि पूरा यदुवंशी समाज पर अपन छत्र छाया बनौले रहे बबलू यादव जी। पियर धोती बाबा पियर जने हुआ पियर पियर लड्डू के भोग लगे अच्छा विचार करे वाली बात बा कि जौन हमने के गणेश जी जौन परिवार से आइले ये भगवान भोलेनाथ के परिवार हो आए परिवार में 20 के 4 गो राजा बड़े चारों के चारों आदमी राजा बा तब परिवार दरबार के महानता देखी कि जो परिवार के चलावे वाला बा जो मुखिया बा वो घरे निघारे एगो बाघ के छाला पहिर के आ शमशान में धुइया रमौले रहले। सोचे वाली बात बा अगर एक घड़ी हमनी के घर में निमन 4 गो नौकरिया हो जाता रहे सरकारी नौकरी हो जाता तो हमें से जौन छोटका बानो छोटा का हाथ चढ़ाओ प्रमोद चाचा बड़का को नौकरी लगा दिल बनी अब कोनो बात नहीं है बोली लो है बारी टोला वाला बोली लो तो कबार को फेंक दिया कि चल जाइलो रघुनाथपुर की अब भाईचारा होता बाकी ऊपर बोली देखिए ऐसे हमने के भगवान भोलेनाथ के दरबार परिवार से हमने के अपन परिवार चलावे के शिक्षा मिलेला अपन गांव चलावे के शिक्षा मिलेला राज्य चलावे के शिक्षा मिलेला पूरा देश चलावे के शिक्षा मिलेला। आउ का लागल बयासा अरे न करी निराशा लागल बयासा निराशा
बाबा सुमरा नावा बाबा